तो संगवारी हो, वीडियो चालू करे से पहले आप मन ला एक बात बोले बर आए हूँ, ये वीडियो ला आखिर तक देखना है। जल्दी जल्दी में शूट करे के कारण कुछ कुछ जगह में हवा के आवाज़ आही, तो ओकर लिए पहले मैं माफ़ी मांगत हूँ। और एक चैलेंज मैं छत्तीसगढ़ के जम्मो यूट्यूबर मन ला देना चाहता हूँ कि आप भी इंडियन आर्मी के सपोर्ट में आगे आओ, चाइनीज़ जम्मो ऐप के बहिष्कार करो अउ एकर विरोध में अउ इंडियन आर्मी के सपोर्ट में एक वीडियो ज़रूर बनाओ। जय हिंद, वंदे मातरम। हाँ जी। परी बरोबर सम्हरे रहिथे, पान खाए मुँह रचाए जी। परी बरोबर सम्हरे रहिथे, पान खाए मुँह रचाए जी। हरही गाय बरोबर ओहा, येती ओती मेछराए जी। हाँ जी। Cut it! Oh no! अच्छा है, बहुत ही अच्छा है, बहुत आगे जाहू तुमन। अब टिकटॉक में ट्रेंडिंग चलही, बहुत मजा आही। मोर आशीर्वाद है, बहुत आगे जाहू। अरे नाना का आशीर्वाद है ना, मतलब जाहू, मैं बोल देंव ना। अच्छा है। वाह, तो कैसे बने नहीं आही वीडियो हा? हमर करा छत्तीसगढ़ के बेस्ट एक्टर हे ता। टिकटॉक में। हाँ। तो बताओ, अगला शूट किस गाने पे करें? अगला गाना तो तुहन मन बर एक नंबर सोचे हों जानी। कौन से गाना में? अरे आओ, अरे रंगरेली के चघे जवानी, आ पतरेंगी के चघे जवानी, टूरा मन मात गे जी, आओ, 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 आओ। ए, चलो जल्दी, टाइम मत करो, शूट के टाइम होत हे। अरे, ये का करत हो तुमन यार? सुन ना डार्लिंग, यहाँ दू बात होवत हे। एक तो यहाँ स्टार मन हवय और दूसरा यहाँ शूटिंग चलत हे। पूरा दुनिया हमन ला टिकटॉकर के नाम से जानथे। ये मन स्टार हे? मैं त नी चिन्हत हों यार, कौन से पिक्चर में रहिस हे मन? ओए, क्या रे, अतेक बड़े स्टार तोला नहीं दिखत हे का? चुप रहा तुमन हा। कैसे आदमी यार तुमन, हैं? यहाँ पूरा भारत में जतना भारत के नागरिक हे, एक स्वर में कहाथे कि चाइना के पूरा बहिष्कार करना है, ओकर सबो ऐप के बहिष्कार करना, सबला अनइंस्टॉल करो। तुमन अभी भी ओकर ऐप में मुजरा करत हो। कुछ लागथे कि नहीं लागे तुमन ला? देखो भाई, एक और आ गया ज्ञानचंद, हम जैसे सुपरस्टार को ज्ञान देने के लिए। अरे काय के स्टार यार, स्टार बनना है तो पिक्चर बनाओ, और भी बहुत अकन प्लेटफॉर्म है, वहाँ बनाओ। एक ठो ऐप धरे बैठे हो का तुमन? तुमको पता है मेरे कितने फॉलोअर्स हैं? ए आलोवर फॉलोवर ना, सब अइसने, समझ गेस ना, टूरी अस तेकर सेती तोला फॉलो करथे, समझ गेस ना? हैं? अरे देख, फॉलो के बाद का बात है, त घर के बाहर गली में भी निकला तो चार ठो टूरा मन कुकुर असन तुहर पाछू पाछू घूमत होही। टूरी अस तेकर सेती है सब, समझ गेस ना? ए दुनों बेंदरा से पूछ ले, का है एकर मन के फॉलोवर? अरे भाई साहब जो आए, अरे भैया देखे तो जो मोबाइल यूज करता नहीं, और जितना भी ते घर में अपन सामान यूज करता, वो भी भैया चाइना का रहता, पहले वाला फेक आए। और भैया देखे तो ज्यादा होशियारी मत मार आए। मोला मालूम रहिसे, तैं इही एक्सक्यूज देबे। देख भाई, ठीक है, मोर ये जो फोन है ना, ये वीवो के है, ठीक है, एक चाइनीज कंपनी, मैं मानता हूँ, ठीक है। अउ बात ऐसे है, मोर घर में भी बहुत अकन सामान है जो चाइना से ही मेड है, अउ सबके घर में होथे, ठीक है। लेकिन एक बात बता, अभी जो ये अपन ये फोन ला है, ठीक है, एला मैं कुचर के फेंक देता हूँ या मोर घर के सामान ला फेंक देता हूँ, त चाइना ला कोई नुकसान है का? बता तैं हा। नहीं है, ये तो मैं खरीद चुके हूँ, अब एला तोड़ा फोड़ा या चलाओ, ओला कोई फर्क नहीं पड़ने वाला, समझ गेस ना? लेकिन ये जो ऐप वगैरह है ना, एकर से जो डेटा यूज करथव तुमन हा, जो ऐड ओमा चलथे, एडवर्टाइज जो आथे, वो सब के पैसा रोज तुमन हा चाइना भेजथव। एक दिन नहीं, प्रति रोज हर एक मिनट जब तुमन वीडियो देखथव, वीडियो चलथे तुहर, ठीक है, तब वो पैसा जाथे विदेश, चाइना पे। ठीक है, तेकर सेती ये ऐप मन के विरोध सबसे ज्यादा जोर से होथे। ठीक है, मैं मानथव मैं ये ले हूँ, लेकिन अब के बाद से मैं कभू चाइना के प्रोडक्ट नहीं लाऊँ। माँ कसम भाई, ते मोर आँखी ल खोल दे। अभी 1 मिनट रुक, तोर बर कुछ लात हूँ। बैडमैन, एक काम कर, पानी पी, दिमाग ठंडा कर, डर्टी मैन। मालूम है दोस्त, ते बहुत होशियारी मारत हस। अउ मोला बड़ा मजा आथे जब कोई मोर सामने होशियारी मारथे। मैं पानी में जहर मिला दे। होगे, करवा लेस बेइज्जती। कब सुधरहू बे? हैं? वही, वही, वही। व्हाट्सएप, फेसबुक, इंस्टाग्राम, you मन तो अमेरिका के ऐप हे, you मन ला हटाओ। अउ भी तो बहुत सारा एप्लीकेशन हे भाई, सब ला हटाओ। बात करथे, बहुत सारा विदेशी ऐप हे, सब ला हटाओ। हाँ, हाँ, अमेरिका के ला घलो हटाओ, उहू तो विदेशी ऐप हे। जब तुमन हटाहू ना, तब हमन हटाबो। अरे यार, अरे मोर भाई, रामलाल संग लड़ाई होए हस, त रामेलाल के नुकसान पहुंचाबे ना, कि श्यामलाल के घर ला आग लगा देबे? कैसे हस यार, हैं? अउ रही बात अमेरिका के, तो हमर देश के आज सबसे बड़े अलायंस हे ओहा, ठीक है? हमर देश के सैनिक मन संग अपन युद्ध नीति ला शेयर करथे, अपन हर डिफेंस के चीज ला शेयर करथे। इवन ओकर सबसे, का बोलथे, डिफेंस के जगह पेंटागन में इंडिया के भी ऑफिस हे, तोला जानकारी के लिए, वहाँ अपन ऑफिस बनाए बर दे हे इंडिया ला, ठीक है? अउ तो अउ अपन अत्याधुनिक से अत्याधुनिक फाइटर चीज मन ला हमन ला देथे, युद्ध तकनीक ला हमन ला सिखाथे, ठीक है? अउ रही बात हमर जो अभी कोविड-19 में जो हमर जो पेशेंट हेबे ना, ओकर मन बर वेंटिलेटर गिफ्ट करिस हे वहाँ के पीएम ट्रम्प हा, सॉरी, राष्ट्रपति। भाई, अरे दुश्मन से ही दुश्मनी निभाबे ना, के दोस्त मन के घर ला भी आग लगा देबे, भूंज देबे। कैसे हो यार तुमन हा? होगे, निकल गे गर्मी टिकटॉक के। अरे, एक ठो ऐप ला तो तुमन अनइंस्टॉल नहीं कर सकत हो, हैं? का भरोसा तुंहर मन के जो आने वाला लइका होही, ओमन देशभक्त होही, हैं? अउ सवाल हे देशभक्ति के, काबर कि ना हमर देश के लइका मन ह शहीद होए, वीर योद्धा मन शहीद होए हेवय। ठीक है, अतना सवाल करे के शौक हे ना, तो जाओ, वो 20 माह के ना, जेकर लइका मन ह शहीद होए हेवय, ओकर मन से सवाल के, ओकर मन के सवाल के जवाब दे के बताओ तुमन ह। अरे देश छोड़, हमर राज्य के एक बस्तर के वीर जवान शहीद होए, छत्तीसगढ़ के बेटा शहीद होए, जाके ओकर महतारी के सवाल के जवाब दो। अउ जो बोलत हो ना, का बोलथे कि हमन का नहीं करबो तो का होही, हमन ला का मतलब हे? अतना बस बोल के दिखाओ, अगर परिवार वाले मन ला तुमन ला दू फांकी वहीं खड़े खड़े चीर ना दे तो नाम बदल देना मोर। अउ का विरोध भी टिकटॉक में करत हे, चाइनीज के ऐप में। कौन से मुंह से तुमन विरोध करत हो? का बदला लू तुमन ह? अरे, तुमन ला का लगथे? चंद्रशेखर आजाद, शहीद भगत सिंह, हैं, सुखदेव, राजगुरु, गांधी जी बनना का आसान हे? तुमन ला का लगथे, ओमन ला अंग्रेज मन कोई मोह नहीं दिस होही? एक ठो ऐप से तो मोह नहीं छूटत, तुमन देश से का प्रेम करहू? बड़े बड़े मोटिवेशन पेलथव, स्टेटस रखथव, अरे ऐसे हे वैसे हे, उकर राह पे चलो, लेकिन जब चले के पारी आथे ना, फटके हाथ में आ जाथे तुंहर मन के। भैया, ते सही कहत हस। हमन ला हमर संस्कार ये नहीं सिखाए कि हमर माटी से गद्दारी करना है। हाँ। अउ रही बात टिकटॉक के, तो टिकटॉक ही नहीं, मोर मोबाइल में जतना भी चाइनीज एप्लीकेशन है ना भाई, मैं सबला अनइंस्टॉल मारहूँ और अपन आज से ही मैं देशभक्ति दिखाहूँ। और सही में भैया, अब मोला तो लगथे हमन ये जो करेन ना, ते हमर जो 20 जवान शहीद होए, अउ भी बहुत सारा जवान शहीद होए अभी, तेकर मजाक उड़ाथन भैया। अब के बाद से अइसने गलती नहीं होवय, हमन सबो एप्लीकेशन ला हटा देबो। मोला तो पहिली से वो ऐप पसंद नहीं रहिसे। आय, त नाचथस काबर ते हा? राम राम संगवारी हो। तो संगी हो, जो बहुत से ये अभी जो मुद्दा चलत हे, तो मैं कोशिश करे हूँ कि सामने से जो सवाल आवत हे, जेकर मन के एक्सक्यूज आवत हे, बहुत से ओमन ह, का बोलथे, अपन अतार्किक के सवाल करत हे, ओकर मन के जवाब दे के कोशिश करे हूँ मैं हा, पूरा भारतवर्ष के तरफ से, हमर छत्तीसगढ़ के तरफ से। ठीक है। अइला, अगर तुमन ला वीडियो अच्छा लगिस होही, त तुमन हमर चैनल ला सब्सक्राइब करो अउ हमर वीडियो ला लाइक करो। अउ हाँ, अगर तुमन ला भयंकर अच्छा लगिस होही, त हमर वीडियो ला दबा के शेयर करो, ताकि सब्बो झन तिरन पहुँच जाए अउ मोर आवाज घलो सब्बो झन तिरन पहुँच जाए। अब भाई अभी काकर आवाज में बोलिस, तिहू ल बताहू। ठीक है, और एक और चीज, ये में बहुत जो हम सवाल करे हन, जवाब, मतलब, मैं देखत हूँ बहुत से टिकटॉकर मन, बहुत से लोग हे बे, जिन राजनीतिक मन ह अलग-अलग सवाल करत हे। मैं बहुत झन के जवाब अउ देना चाहत रहेंव, लेकिन काबर कि वो फिर समझाए के मोर तरीका दूसर रही, तेकर सेती मैं नहीं बढ़ाया वो वीडियो ला आगे। लेकिन जितना जो मेन सवाल हे बे, ओकर मैं जवाब दे दे हूँ ये वीडियो के माध्यम से। तो हमर जो जवाब हे, ओला शेयर करके जन जन तक के जरूर पहुँचाहू। और ये वीडियो में काकर काकर भाई हमर आवाज निकाले हे, ठीक है, ओला भी कमेंट करना, जोन जोन आप मन समझ गए हो, ठीक है। और अउ का? आप मन ला ये वीडियो में कौन सा डायलॉग सबसे अच्छा लगिस, इनका जरूर बताना, ठीक है? सबके बताओ भैया। हमन का बिगाड़े हन तो। हाँ। ठीक है। भाई, इनका मत बताना, सबको बता लिए। मेरा बता देना। मोरो बता दो भैया। ठीक है। अच्छा, अउ बस यार, अउ का बोले? अउ का चीज रहिसे? जी। पॉइंट। ठीक है। देखो संगियो, अभी ना बहुत ज्यादा हवा चले दिन भर, तीन चार लोकेशन हमन चेंज कर करके, ए ईटा भट्ठा आप मन देखत हो, एकर आड़ में हमन शूटिंग करे हन ताकि हवा मत पड़े अउ जल्द से जल्द हम वीडियो बना सकन। तेमा कहीं भी हवा वगैरह आइस होही त फिर माफी चाहूँ ओकर लिए। बहुत ज्यादा नॉइस आए हे बे एयर के, ठीक है। तो बस अतने ही बोलना चाहूँ और टाटा, जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। बहुत मजा आथे।